भीखा छाना हो आयो झोला भई नबियो बैरागिया। राजू जी मैया हाथ के भिक्षा लेबई। जइबै बेटा हो तोरा रो तू दुआर पजेरा। खुश मना से दियो माता राम आगे जोगिया के भिक्षा देती है। हे जोगिया के भिक्षा छात मैया हे। जोगी जी माता राम हे, हे माता राम। हाँ बाबू। अगर तोरा माता राम, हाँ बेटा। अगर तोरा भिक्षा नहीं देने रहा तो कथी ले दरवाजा पे एक जोगी बैरागी के रोक के रखला माता राम? बेटा, हाँ माता राम। झोला में भिक्षा नहीं के ले बाबू। माता राम हे। हाँ बेटा। तू तो भिक्षा दे के लिए तैयार भेला, लेकिन हे माता राम, हाँ ऊ बेटा। तोहर के छिया जहिना तू भिक्षा दे के लिए तैयार भेला तोरा हाथ से भिक्षा छीन के फेंक देलका। हमरा हाथ से भिक्षा छीन लेलकै? हाँ माता राम। आगे ननकी, की? हमरा हाथ से के भिक्षा छीन लेलकै? तू नहीं देखली? नहीं, हम नहीं देखलियै। सही में नहीं देखली यो? नहीं देखलियै। नहीं देखली? तोरा कहै छौ ने, हम नहीं देखलियै। सही में गे? अरे बाप, हम झूठ बोलै छियै? सच्चे बोले छी। हाँ रे, सच्चे बोलै। एकदम ठीक। बोली ना, साचो बोले छी। अगे हम नहीं देखलियै, की कहियै? कलियो का गलती भए रहलो ये। भेलो ये। आगे हम नहीं देखलियै, के रह गे? भेला कहीं नहीं तो। क्या एना बात करै छी के? एक तोरियो पुतोरियो इंटर पास वाली। आ कहे की रह गए? जकरा दिए कहे री की कहे न की। कह दे बढ़िया से कही। कही न की। की गे? भगवान हो। हाँ। सब कही के पुतो दियो। एके दुल्हन रहा? नहीं के तोर दादी दियो। क्या एना बात करै छी जे पतार के? कहाँ छै दुल्हन के? हे बदुलिन छो बड़का बाबू, हे बचो। आहे दुल्हन छो हे? हाँ माँ जी। एने आवा, एने आवा। नहीं, अरे बाबा, एते आवा ना, हमरा हे मन गे। मारे। प्रेम से बोले, प्रेम से तब नहीं तब। हे दुल्हन। हाँ माँ जी। एने आवा। आहे, एक भोर से जोगी बेचारा हमारा दरवाजा पर बैसल रहे। बसल रहे। आ जब भिक्षा दिए लागल ये जी, तो जी। किया हमरा हाथ से भिक्षा छीन लेलो? हाँ? माँ जी। हाँ दुल्हन। अपने चिन्ह लियो के छियै माँ जी? एक सवेर से 100 बेर पूछलिए, हो जोगी जी, तू लागै छो हमरे बेटा रह कल के। नहीं गे माँ, हम गौरवपुर के बिमला बैरागी छे माँ जी। पलटो। तब ओकरा भिक्षा दिए लागले। तू केना के, तोर हिम्मत केना बनि गेलो हमरा हाथ से भिक्षा छीनै के? माँ जी यो, हाँ। जई बेटा के हाँ, बोलो ने। 9 महीना 13 दिन ओदर में राखलो, हाँ, बोलो ने। 10वां मास जन्म दिलो, आइ ओहि बेटा के नहीं चिन्ह पेलिए। अहें के बेटा हमर सामी छी। एगे, तू ये कोपीपुर में नाम हंसा दलही हमर। अगर एहि पोपीपुर के समाज देखने हेतै तो हमरा बहुत आदमी कहते कि रुक रुक रुक, कोई नहीं देखलक, साफ हे में देखलक है कि कहाँ के हाथ से एगे भिक्षा छीन लेलक ये। कोई नहीं देखलक, आ कोई नहीं देखलक यार। चोरा के लाके घर में कबर घर में समझा दी। तू केना के हमरा हाथ से भिक्षा छीन लेलही? आगे गे धोछी एगे के सैतनिया है गे? रुक रुक, आगे के छियो? हे रे हे, तुम से बात नहीं कर बुझली ने। रुक रुक, के छियो? के रहते? की कहली? आगे सौतीन छियो गे। सबके सिखा दे, सब सीख लेते, सब सब अपन अपन पुतोह के कहते गे सौती हे गे, एहन सब बातों के बाद सब सीख लेते। आगे तू केना के हमरा हाथ से छीन लेलही भिक्षा? तो शरम अयलो कनिटा जे माँ जी भिक्षा दा रहले ये त केना के हम हाथ से छीन लेलिए? आगे ए ईटा पकड़ी। तो लाज नहीं भेलो कनियोटा कि हम केना के एकरा हाथ से भिक्षा छीन लै छियै? हे जेते हना के खा दाना के धोछिया, पुरत पुरना गरिया तोहरो, छल धोतिया के फूला के पानी बलवा राना ये रहे। ए ए के मारेगी? उठ हमारा चाहेगा। ए के मारेगी? उठ, चलो उठ ठीक है। अगे क्या तुम आखी गए? मारे लाबो छो। पहले मारे तो कही कहां मारे? तो मारी मार केना तक के काम कर ली? अगे तुम हाथ से क्या भिक्षा छीन लेली? बीच पने मारी मर जेतो। ए हे हे, उठ हमरा लग उठै छी क्या लगे तो हमरा पजरा तोड़ देबो हम। ए के कन्या गली मार दे। ए के ए के या या जल्दी से के हेबे मार ले। छितो मियां कहीं के नहता। ए हो केना बा के तुम हाथ से भिक्षा छीन लेली गे? ए के 15 में मार लगे, हेबे 15 टूट गेल। अगे उठ उठ। ए पास। ए गे बैठ, तोरा सिखा दै छियौ। तू हमरा किसी कभी गे? बैठ। हर भागलो कि हम सीख ले केना मारे छै। आगे अगे उठ एकटा से जो तू निकल जो हमरा घर से। बैठ। एक एक पहले निकाले दे हमरा घर से। तोरा निकाल, तोरा निकाल रहे छौ, पहले सीख ले, बस सिखा दे। एक धोतिया धोतिया आजू दिना गई जयपुर के नहरवा जय है गे धोतिया। भागा भागा हमारे बस भागिए गे। धोतिया आजू दिना गई हमारा गई घर से निकल है गे धोतिया। जाना दी सामरो एक ध्वास जई है गे। धोतिया के हला के पुनर के कहू बेटी छिया गे धोतिया। के लगे धरना जब छपरे चलई गे। धोतिया आजू दिना गई पुनर गरिया जय हो गे धोतिया। आपने मारी एगे, आपने ए अरे भाई तो उठे ले कब से छिके? एगे ने मारी एगे। क्या कठुआ छिके? ओके। हैं? ने मारी एगे। क्या उठे छिके? भाग जेतो तो ककरा लागल ए? मारबो मुहे में लाय तखनी कछु उठे ले। नहीं मारी, नहीं मारी, भाग जेतो। एगे नहीं मारी, नहीं मारी, भाग जेतो तो ककरा लागल अभी? मुकेश भैया। केन तू उठे छिके? एगे कि मारियो मुंह में लाय के। एगे मर जेतो तो केना करबी? अरे मर जेते तो हमार ना मरते तोहर कुछो जाय छौ। मर जेतो तो ककरा लागल अभी? केकरा ला के रहबी? मुकेश जी। तू केन उठे छिके? ककरा चिकरै छी? कोन दादा के चिकरै छी? एगे एगे तू नहीं उठबी गे? एगे केन ठक्कर छै रे? हे रे। मार मार मार, भगा एगे भगा। ठक्कर छी तू गे? केन उठे छिके? मारी ने मारे छी नहीं ने। छुथर मियां कहि के तो हमरा सामना से चलिए जा, हम कह दै छियै। के छियै छुथर नहीं? आब रहे देखी रे। छुथर नहीं कहली, सुनती ने अभी। की कर मुंह मार ली गए हैं? माँ जी हाँ अहाँ आगाँ से हट हट किया तू की करबे ओकरा मार भी हैं? तू माँ मार जी गौना करा के घर गहबर में दे देल। सुनिए की कहतो धिया पुता माँ जी हाँ भर नैन देखने पलिए चोरवा के जन्मल चोरवा चोरा के गेल। आब रे हे रे ए गे की गे दादा चोरबा के जन्म लियो आगे के तोहन भाषा निकाल ली चोरबा के जन्म लियो ए, चुप न गे आगे के तोहन बात ए गे बोलली चोरबा के जन्म लियो हे गे तू जो हमरा लग से बुझली ने तोरा कहै छौ जाय दे हमरा लग से शरम नहीं ए गे लगे चोरबा के जन्म लियो तू हमरा नहीं रहे देबी एठिना ए गे तोरा से नहीं समरै छौ ने तो दुईटा और छौ घर में उ के छौ बेटी छी के नौरी कब तक चल गेले रे बोला ही नहीं एह कोन कोन करम हे बेमन करिए एह कोन कोन करम हे बेमन करिए टका में एक टका देलिए ठाकुर बाबा के पूजा। आजू बेमन पियावा जोगी हे भे। आजू के मनमा पिया जोगी भेल आजू के मनमा हे पिया जोगी। माँ जी हाँ, की छै माँ जी बोल ने। बता कतेक जोर से चाट उठा रहल है। तू जमाना करे छी की करबी ओकरा मारभी तू? माँ जी कहीं से भूलो भटक ए गे कहीं से भूलो भटक कर लाग गेल तो जोगी बसता है। के तू ना करे छी गे? हाँ? तू बात के नहीं मानभी? माँ जी बात ए सुन बात आयो न छै बुढ़िया के अकले कते छै ई त घिना दे गे घिनौनी। ए रे के तू ना बात करे छी? गे कुलछनी एहन कलाब ली जाए समाज में घिना दे। पलटू माँ जी हाँ एह ककरा हे मुहम्मा देखा बैल। अरे बा पैमनमा अइलै हे गोपी ऊ रहे। एहन के करा है हम कमले। की करबी ओकरा मारभी तू? मनमा रे ए रे के समझा नहीं सकै छी रे। तोरा घर में दू दूटा छै एक किलो बोला जल्दी झट से कहीं नहीं तो की करे लागल? गे प्रियंका गे गे ने आते गे। माँ जी हाँ एक बेर अहाँ आगाँ से हट जाइए। एकरा मारे ले दियो तोरा एकरा मार भी हैं? माँ जी की तू माजी माजी करे छी गे? ए गे हाँ एकरा देखै छी? कथी देखबै? एकरा। हाँ देखै छियै। ई जते बड़का बाबू दादा आर के छौ हाँ सब एकर दियर छियौ आ जते छोटका छोरा लड़का सब छौ हाँ सब एकर भैंसुर छियौ। ठीके कहै छै ओकर रंगो रूप तेहने लागै छै। माँ जी अहाँके बेटा नहीं छी? ना हमर बेटा नहीं छियै। एने आबू। माँ जी हाँ बोलो ने। एक बात करबै। कोन बात करब? की सुनै छियै गे? कथी के गुदुर गुदुर करै छियै? हाँ? माँ जी हाँ कहियो करे। हाय रे बा एगे तू नहीं रहे देबही तोरा कहै छौ ने जो ने खेली है गे एते गोरे खेलै छै ने अगे तू केना जनमली रहे? तू उल्टे जन्मली रे। आब ले हमरे कहै छै तोही उल्टा जनमली रहे। से तू केना जन गेली जे उल्टे जन्मले के उल्टा जन्मले? ई के ई के दादी हमर उल्टे जन्म ले रहे बोल भाग के जे दादी हमर उल्टे जन्मल रहे तू देखली रहे हमरा एगे तू जन्म दी त हमें लाल बम लेके खड़ा रहियो। आब हो के सब सुन भ जाना। से तू केना जान? ई जान लिए के ना जाने छो? केना? ई जे गाना रहे त हमें मोबाइल में रिकॉर्ड कर लिए। से तू केना के रिकॉर्ड कर रही रहे? केना काने रहे? एना के गाने रहे। केना का? एना के। ऐने काने रही। तोना देखली रे काने? देखलियो तब ने कहै छियौ। कम से कम मुँह मन कन्दा लाज है छौ। आगे माँ जी। हाँ दुल्ही। एक बात करियो। कौन बात? अहाँ के बेस बुढ़ा गेल, आँख कमजोर भा गेल। हाँ। 2 मिनट के समय दियो हमरा। आय, रुक ना के कत्ता जेबै? समय दे देली? नहीं देलियै ये। समय नहीं दिए नहीं तो ये देख के गोर पार पार भए जेतो। दुल्ही तू जेबहो नहीं देखो। नहीं माँ जी, अहाँ के बेटा से मिला दे। ठीक छै दुल्ही, तोरा 2 मिनट के समय दै छियौ। जइयो जोगी जी। जोगी जी अहाँ बेचारी कथी ले गजब कराबै छी? बेचारी है। बेचारी नहीं कहियो स्वामी। कथी ले है का रही छा बेचारी है। अहाँ जोगी छियै? हाँ बेचारी, हम एक जोगी के।